उड़ेगी, इतनी रणी उड़ेगी, बस बुझा ना बात, है ना? आहे रणी बिना सै के? राम राम। राम राम। रणी ना उड़ेगी तो गेहूं ना आवे, तूड़ा ना आवे, गेहूं तूड़ा ना आवेंगे तो डांगर तूड़ा ना खाएंगे तो जी दूध कड़े तै देंगे। और आदमी गेहूं ना खाएंगे तो चालेंगे क्यूकर? ये जीजी। जीजी, या रणी भी काम में सही है ना। म्हारा तो बहू कती सफाई कर कर छक ले सै, इतनी रणी उड़े सै, इतना बस धूल इतनी जमी पा, बस बुझा ना। जीजी, तम गेहूं तो भीतर बड़न ना देते, बाहर की बाहर चालते कर दो हो, थारा डांगरा का भी न्यारा सै, थारा सफाई में सध जा सै। म्हारा को सधै ना, एक बहू कर की जाएगी, उसतै पहले फेर का बाबू ट्रेली लिया होगा, सारे घर में न्यू डूंडा पाटेगा। ले जीजी, को पड़िया सीत का घाल दे हो तो थारा। आए सीत तो सै म्हारा, सीत क्यों बावली, सीत का भी के तोड़ा, बतेरा सीत, दो दो लागड़ बैसर छकमा सीत दे हैं। जब मैं तेरे धोरै आई थी, मैं कहा साफ सफाई की लुगाई है, सीत बढ़िया पाओगा। सीत तो पा जाएगा, पर भैंस तो तुम भी ले रहे हो ना। जीजी, भैंस तो सै तेरे आली माली, पर जीजी दूध थोड़ा हो सै, बचता कोन्या बेबे, पीण प्याण में चाह पाणी में लाग जा सै। कोई ना जी, बस सीत तो घाल दिए बेबे। ब्यारी हो जो बूझे लिया करे, के बात डोली आली का घालो सो, के रासा में तो ज्यादा बूझू थी ना जीजी। भी छोटा है थारा तो उतर। देवे तो म्हारी भैंस 5-6 किलो दूध पर लाग जा सै बेबे नहीं। ए, घर का तो 5-6 किलो दूध भी इतना हो जा, बावली झाकरा लासी बना ले चाहे। ए बावली, डोलिया का दूध और घर का भैंस का दूध में तो दिन रात का फर्क हो सै। मन्ने तो बेरा ना बेबे, बहू ने डोली पकड़ा दी, मैं सीत घलवा लिया। कोई ना, ल्याऊं सूं बेबे, घाल के ल्याऊं सूं। लिया बेबे, इब तेरे तै क्यूकर बताऊं मैं, अक म्हारी बहू के हाथ में बरकत कोन्या सै। बता, 5-6 किलो दूध सै, काढ़ के दे दूं सूं मैं तै। बेरा ना राम जाणे के करे सै, के ना करती, पड़ोसियां तै क्यूकर बताऊं मैं अपनी, अपने भीतरला दुख ना गाया जाता सब आगे। मन्ने तो इतनी शर्म आई, अब बुझा ना बात। आ ए बहू। ए माली, आई के सीत? ए के लिया? रोटी खाण का कसर सूं। सीत तो लिया आई मैं बेबे, वाह बस मन्ने तो शर्म आ डोल ठाते अर अगली ने न्यू कह दी, अक थारा भैंस कोन्या सै। मेरा तो कती न्यू माले पाणी बन गया उड़े खड़ी खड़ी का सारी का। आए माँ, यो तो के चाला पाटा सै, नाट जा भैंस जब भी तो मांग ले आया करे हफ्ता 10 दिन। बेटी, हाथ में बरकत होनी चाहिए। म्हारी भैंस 2 किलो दूध दे देती, मैं भी सीत बना लिया करती। 2 दिन का इकट्ठा कर ले, बना ले अपना, किसी का हांडना ना पड़े, डोला ठा, डोले के मारे भैंस बांधी थी। अरे बेटी, इब तो 5-6 किलो दूध देवे बेटी, कित जा सब? मैं एकली पीऊँ सूं, सारा कुणबा पीवे है माँ। बेटी, लुगाई क्या? जब तू कह देगी तो मैं सबकी टाल कर दूंगी, सबकी टाल मार दूंगी, अपनी टाल कर दूंगी मैं। मैं नू ना कहती बेटी, दे सबने पर हिसाब सर दे। के कहना माने है माँ? कहना क्या हूँ मैं? मैं नू ना कहती तू खंडावा है, बहू से सर ना होया कर तू मेरा बेफालतू में। मैं सर ना होती, पर तेरी बात सुन के ना ऐसा लगा जणू तू मैं नू कहना चाहवे है, अक मैं खाऊ खंडाऊ सूं। बेबे, नू कह के मन्ने मेरे छोरे का घर बिगाड़ना, तू खाऊ खंडाऊ सै। या तो अपना लड़ाई का दीवा मन्ने मिलता भी कोन्या। नू कहा करा बीरबानी घर की बानी। अच्छे हैं, इब घर में तेरे जम्मा सौंप रखा सब, तू ए कर देखेगी टोटा नफा सारा। जम्मा देखी सै छोटे छोटे उलाने मेरे तो नहीं उठेंगे। ये उलाना कोन्या। या एक कसम की समझ दी हूँ तेरे तै, तेरे तै ली जा तो तू ले ले, ना टाल मार बेबे। मन्ने बेरा है, तेरे जी में न्यू हो रही है, अक मैं उल्टा मैं करण लाग जा, तू करण लाग जा माँ, मेरे तो बस की बात सै कोना। ए, मेरी तलकत दूर हो रही। मन्ने तो पड़या पाया था, जब करया था। ए, क्यों खड़ी बोले भाई रोई, मेरी तलकत दूर हो रही, मैं तन्ने कहूँ सूं। गाल समझ भी ले। फिर मानती है कोन्या, गाल मन्ना बक्का है, गाल मन्ना भाई की तो कती नहीं, अपने छोरे की बक ले बेशक। ए, बहुत कसूती बहू, या तो बता। कहूँ तो समझ की बात उल्टी पड़ा सै, मैं कहनी कहूँ सारा तू पीवे सै। अरे, ये बात गाल की है तो आपस में थोड़ी बहुत गाल मुंह भी बेच दिया कर आपस से घड़ी बता। देखे रे सी काली मानण वाली, आई आ रही सै VIP परदेस तै। इसी तरह तो फूक ले, ले ले। ढोना सा मेरे कर्म में ढोल लूंगी और के करूँ सुन लूंगी लुगाइयां की। झाड़ू ना बेरा कित गई, मारी तो झाड़ू है ना पाई थी। बेरा ना कित दे मारी। ए, कौशल्या राम, ए, अच्छा, तू सै के? अरे काकी। कौशल्या ने राम राम दे दी थी, जिया तू आई कोन्या। के करण? सीत लेण ना आई, नू कती रोज आया करूंगी। तू चाले पाड़गी, तने सीत का भी उलाना दे दिया मेरी सासू तै। उलाना? तू भीतर ना, म्हारी हो जाएगी बेइज्जती गाल में। भीतर ना तू। आज घर तो साग दिया रे, फूहड़ को होई बेइज्जती क्यां की होगी, अच्छा सीत घाल लिया। हाँ फिर काकी, के सीत पाणी का तो साझा सबका हो सै। तन्ने न्यू क्यूकर कह दी? मेरी सासू तो थारे भैंस रही, फिर भी तू सीत मांगे। आई जो पूछी ए तो थी, 5-5 किलो दूध दे भैंस, अर फिर सीत मांगणा तो कह कित के जुल्म हो गया। सच्चाई बताऊं तन्ने? बताऊं? बता, डोली में घालो सो, बेचो सो के? ना, बेचते कोना। मेरी सासू ना कने, मेरे पे इतने लमलाए हैं, तू पी जा है सारे दूध ने, और तन्ने हमारे घर का नाश कर दिया, न्यू कर दिया। तन्ने न्यू कही थी के, और थारी बहू इसी सै, खराब सै? ना, मन्ने तो कुछ ना कही। आई कौशल्या, इसी तो कोन्या। आ कने मारण मारण की कसर रह गई थी, बस मेरा वो हाल हो गया था मेरी काकी। तन्ने बेरा है, मेरी सासू ने दूध पे भी राड़ राखै सै घर में। और के करूं मैं, मन्ने कदे इसा टूचा पड़ना देख्या था मेरी काकी, पर आज आड़े बूझा मन्ने, क्यां का तोड़ा सै? नीत कोन्या नीत, खराब नीत की सै। हाँ, उसकी नीत कद तक खराब होगी जा रही की। मैं एक बोल इनके तो सीत लिया करती जब म्हारे भैंस भूस कोन थी। म्हारे तो ये भैंस भूस होई सै इतनी। पहले म्हारा गरीब सा ही काम था, फिर म्हारा एक किल्ला बिक गया। और जीजी मोकळे रुपये आ गए, हमने और किल्ले भी ले लिए। और जीजी मन्ने तो जब मन की काढी, चार पांच भैंस बांधी न्यू, जित्ते पाछे म्हारा तो एक दो एक रही जा सै। और जब तेरी सासू सीत दिया करती ना, लूणी घी भी गेरा करती, तो नीत तो माड़ी ना होनी चाहिए उसकी। हाय काकी, न्यू घी दे दे के ना उजाड़्या है मेरी सासू ने। और देख, आप तो घी भी गेर देती अच्छी बनन की मारी, और मन्ने न्यू कहे जागी, कोई आवे ना, चाह बनावे, तो दूध थोड़ा गेरया कर। आ मेरे काकी, वा काली काली चाह भुंडी नहीं लागे? लागे जी। न्यू कहे बहू ने बनानी ना आती। हाँ, बहू पे सारा न्यू आओगा, बहू ने लखण कोन्या। बूझ मन्ने, मेरी गैल के के हो रही है। कित सै कौशल्या, ले मैं समझाऊंगी। इसी के कौशल्या मेरा नाम ना लिए। ना, तेरा नाम ना लूं मैं। बाकी कह तो सकूं, आन मेगड़ी सै, समझा तो दूं। समझा दी, घरां कोन्या। कोन्या के? अच्छा। डांगरां में न जा रही सै। कोई ना, चल। फिर मैं नजर लागे है काकी, मेरा नाम मत लिए। कहूँ जरूर भी, तेरा नाम ना लूं, पर कहूँ जरूर। कोई और सी बहू हो ना, तो इन्हें छोड़ कर चली जाए। एक एक चीज पर खाण पीण की पर नजर रखेगी। इतना ही खाणा है, इतना ही पीणा है, इतनी बचत रखेगी, फिर सारा सबके में लौटा देगी छोरी का। अच्छा, ये गलत बात सै बेबे। बहू आ जाए, जब बहू का घर हो जाए, इतना ना करना चाहिए। देख, स्वाद बहू ने तो बुझे भी कोना के देणा सै, के लेणा सै। अच्छा, खरी तो मैं जा सूं। फेटा की जब समझाऊंगी। मेरा नाम ना लिए मेरे का। हिंदी में समझाऊंगी कती, ना तेरा नाम ना लूं, क्यों घर में राड़ करूं जीजी मैं किसे का? ठीक सै, देखे तेरे आगे कह दी, वा भी न्यू कह दी, तू मन की सै, के आगे तो अपना कालजा खाली करूं, मेरा नाम मत लिए। ये तो थारे में कड़ा अंडा सा चल रहा। आए। के हांडै दोफारे में? कड़ा धक्के खाती हांडै है तू दोफारी में, ओमपति। ले, मन्ने तू धक्के खाती बता, मैं तन्ने कहूँ सूं कित धक्के खाती हांडै कौशल्या? आए न्यू तो जीजी म्हारा घेर सै, मैं तो अपने घेर में गई थी, मैं ना धक्के खाती हांडा करूँ, इतना मन्ने टेम कोन्या। आए कौशल्या, तू इसी खराब थी तो कोन्या, इसी कद पाछे होगी? तू तो न्यू कहा करती है, कोई बहू न ल्या द्यो, मेरे घर में राज रचेगी, कोई भी बहू आ जाओ, मौज करेगी। अर बेबे, तू तो इब सीतां पर, दूधां पर, सब क्यां पर ताली रखे, गलत बात सै कौशल्या। देख, तू सै मेरे साथ की, मैं ज्यां तै समझाऊँ ना, मैं किसे लुगाई तै कुछ कहा नहीं करूँ, टोका टाकी नहीं करया करूँ कदे भी मैं। आए, मन्ने कद सीत दूधा पर ताले ला दिए? आए, और 5 किलो दूध थारी भैंस दे हो, जा कित सै? बहू का तो थारा कैल्शियम की कमी हो रही सै, उन्हें तो दूध का पड़िया भी ना मिलता। आए, सारी चौधर जीजी बात है, धार काढ़ के ल्याऊं हूँ बेबे, मैं तो नौकर हो रही सूं। ए, ओमपति। क्यों बहकावे सै कौशल्या मन्ने, क्यों मेरा मुंह में तै तू सब किमे कढ़वावे सै? तू काढ़ दे बेबे, तू भी काढ़ दे, इतनी तो घर के काढ़न लाग रहे सै। अर बेबे तू भी काढ़ दे, तन्ने कुण नाटै सै? तेरी बातां मन्ने झूठ भी ना लागती, तू न्यू बोल रहा है जब। अर जीजी झूठ तो मन्ने बहू की बातां भी ना लागी। तू बहू धोरे गई थी? बहू धोरे के, मैं तो फेटती तन्ने राम राम करती चालू थी, वा गेट में खड़ी थी। न्यू बोली, तन्ने सीत का उलाना दे दिया। मैं ले, मन्ने तो कही है तो ठीक, बैलेंस में उलाने के बात सै। इब लगत वा घर घर में मेरे पे शेर रहा करती, भाई तेरे आगे भी कह दी उसने ये बात। शेर? वा न्यू कहती, मेरी सासू तो मन्ने पड़िया दूध का ना देती। कौशल्या, अरे वो ओमपति, ए ओमपति, बस बेबे तन्ने के बताऊं, छाती में गट्टे कर रखे सै, किसे तै दिखा नहीं सकती, इसे कर रखे सै बावड़ी। हाँ, तन्ने तो कदे भी ना बताई। बेबे, मन्ने बेरा सै बस कती। आंते तो चौधर खोस ली, दूध घी का सब किमे ले लिया, खेती बाड़ी का भी के बाबू धोरै ले लिया, जब वो सब किमे तै गया। हाँ, आए कौशल्या, तू तो आपां मारे बैठी जे, तन्ने तो कदे भी जिकरा ना करया। ए जीजी, मैं न्यू मानूं थी, क्यों बसाया बसाया घर उजाड़्या, लुगाई ना न्यू कहेंगी, काल तै झोली करती हांड्या करती, राज इसने बहू भी ना सवाती। हैं? न्यू है। ये बुझ जाना जीजी। मैं भी करूँ, थारा बूढ़ा तो कड़कड़ा था, ब्याह पाछे एकदम ढह गया। मखा न्यू के होया? जीजी, बस चिंता के क्या ना खा ले। इज्जत आला आदमी था, छोरे अरे बेबे, इसा वो छोरा कति काबू में हो रहा सै, उन पति मैं भाल नहीं काढती किसे आगे बाहर, तेरे आगे कहूँ हूँ मैं। बेबे, बस बहू घणा नाजायज फायदा ठा री सै। गलत बात जी, छोरे तै कह दिया कर। 5-6 किलो दूध देऊं खड़ गेल्या, और सीत नहीं बनता हमारे घर में। कि जा है बेबे वो। बेबे, मन्ने तो उसका भी ना लागता दिखता वो। बताऊं तन्ने, मन्ने बेरा वो कित जा है। उसका भाई उस्से शहर में तै म्हारा छोरा का नौकरी करै, उस्से शहर में उसका भाई करै सै। अर बेबे, वा पक्का घरां दूध पहुंचावै सै। अर वा भेद नी पाटण देती, पर जीजी, मैं तो वा बात लुगाई स्याणी सूं, तन्ने बेरा, बावली ना सूं। कित जा दूध और बेबे, पीहर में जा सै। गलत बात सै। अर तै रोळा, वा पहले मैं ना बसण देती बेबे मन्ने तो। ना तो वा छोरी ने देख कर राजी, फोन भी के आ जाए, बावली लकमा दकमा बात करूँ सूं। बेटी तै भी बात नहीं कर पाई, अरे कितने दिन हो जा सैं मन्ने। गलत बात सै बेबे, या तो कती। देख, न्यू कै दिन चालैगा कौशल्या, यो तो गलत काम हो रहा सै तेरे गेल्या। जीजी, न्यू फूटे बिना काम ना चालै, न्यू तो तेरा नाजायज फायदा ठागी वा। आए गई जीजी, वा तै मेरे सिर पर बैठी सै, बड्डी हो रही सै वा तै। इब उसका घर हो गया, मेरा थोड़ा ना रह रहा है जीजी, मैं तो बांधी होगी। ना जीजी, अपने देवर जेठ, अपनी छोरी, अपने कुणबे ने इकट्ठा कर, राग उंडा कर, अपने छोरे तै बता, न्यू उजड़ेगा तो सुसरा सौ बै उजड़ो। आए न्यू कह दे है, रिपोर्ट दे दूंगी, छोरे ने छोड़ कर चली जाऊंगी। एक और कुछ ना देवा इसी बेरा ना जीजी, अपने घर क्यां धोरै पटवा दूंगी, इतना नंगी कर दूंगी, इतना न्यू कर दूंगी, बेबे, बेरा ना वा तै के बोल रहा सब। जीजी, मैं तो न्यू ए सलाह दूं, न्यू घुट घुट मत मर, किसे तै तो अपने मन की बात फोड़ ले बावली, न्यू जुकर बूढ़ा गया, न्यू ए तू चली जागी, किसे ने रमज की भी ना बेरा। मैं तो चली जाऊं तो बढ़िया हूँ बेबे, इस दुख तै तो बढ़िया, सही बताऊं। चाल घरां चालांगे, चाह पानी पियाऊंगी, आजा। ए बेबे, बस चल। के चाह पानी? हेलो, हाँ बेटी, हाँ बेटी, बेटी, फेटना है तो फेट जा, जे न्यू ए रही तो माँ तो को दिन की सै, लांबी ना जीऊँ बेटी। ठीक बोलूँ सूं बेटी, जिस घर में इसी कली आ रही, रांड आ जा, न्यू ना बेरा थी बेटी, अक इसी आवेगी, अक बहू इसी हो सै। मन्ने तो बेटी बसा दिया, पर या सारा पीहर ढोवेगी। हाँ बेटी, आ जा बेटी, तू एक बार आ जा, सिर पर तै पानी ऊपर जा लिया। हाँ, इब कोन्या बेटी, पड़ोसी आगे भी लागी कहने, जो ना करती ना वे भी बात कह सैं बेटी, न्यू कह सैं बेटी का ढोवा है सारा। देख ले, या के बता ठेकेदार का जा सै तेरे। एक बार आ जा बेटी। हाँ, अर बेटी सारा दूध नाड़ै कोन्या, बाहर लिकड़ के जा रही है। सूटां की दुकान भी तो खुली सै बेटी, कति खुली। न्यू कह सूट ले आऊंगी, खुली कह के जा ना डरती। और गई ने भी घणी ए वार होली बेटी, घणी ए वार में आवेगी, आड़ै कोन्या। मौका सा मिल गया बेटी मन्ने, जब बात करी सै, अर ना तो बेटी फोन ठाऊं सूं, जब जड़ में खड़ी हो जा, सान कर कदे छोरी धोरै बात कर ले। और बेटी न्यू कह थी, अब तेरे फोन में इसा करवाऊंगी, अपने फोन तै जुड़वा दूंगी, जो भी तू बात करेगी, जिस तै भी करेगी, सारी मन्ने बेरा पाट जाएगी। बेटी मेरी घेटी में गूठा दे दो, न्यू करो सारी लाग। और के करूं, सब किमे खुस गया मेरा तै कती। तेरा बाबू जाए पाछै बेटी मेरी कदर खूगी कती, कती खूगी बेटी। माँ, ए माँ। ए भाई, पाणी भी अर जवाब की आगी। पता के करण माँ ए। हाँ। माँ कित जा रही है? नमस्ते। किमे हंगा सा लागे नमस्ते? रपिये दूं नमस्ते करण के? किमे जोर सा पड़्या नमस्ते करती है ना? तेरे तै बड्डी हूँ, किमे पाँच उचका रहा, किमे हाथ जोड़ना, तू तो इस ढाला हो रही है, जणू लट्ठा कढ़ रहा हो कती। के बात, लड़न के मूड में आ रहे हो? इसी इसी बहू आ जा जब लड़न के कोर्ट कचहरी ती भी चली जावां, तू लड़न की बात कर रही है। कोर्ट कचहरी तो मैं भी जा सकूं हूँ। जा फिर, तू अपने हिसाब तै जा, मैं अपने हिसाब तै जांगी। देखां किसकी होगी पूरी। के बात सै के, तै लड़ झगड़ कै आ री सै के? लड़ झगड़ के ना आ री, न्यू ना होया करै, तन्नै तो सूधे आदमी का फायदा ठा लिया। चौधर खोस गी ना चौधरण बन गई रे, वा बात तो ठीक सै, घर में आगी, ले दे दी, पर न्यू बड्डे आदमी में बेइज्जती तो ना करया करै। तू मेरी माँ ने क्यों गूठा दे के मारण हो रही सै? मैं गूठा दे के मारण हो रही? हो रही सै, बाबू मार दिया। मन्ने क्यों मार दिया? खोस गी उसकी चौधर, बेचारा शर्माता मर गया। इज्जत आला आदमी था, छोरे बहू आगे न्यू हाथ ना पसारा गया, और के करे? फसल के रुपये वो तमने ले लिए, और के वो नौकरी करे था, के पेंशन ले था? काली मान मान भाई मर गया, ये बुड्ढी एकली रहेगी, उसने और कोए दिन में कर देगी, टपा देगी इन हालात है। खामखा के झूठे इल्जाम ना लावे, सासू सुसरे तेरे भी सै। सासू सुसरे मेरे ना तो राज करे हैं, तेरे के ढाला कोन्या। और वो छोरा कड़े जा रहा है, रांड का गुलाम, कित सै वो? मन्ने फेटण दे उसतै, घणे दिन हो गए, मैं भी न्यू मानी ले, कोई ना, कोई ना। वो दूध की बोतल तो ना पकड़ाने जा रहा थारे घरां, अक अपनी साली के जा रहा रांडिया। क्यों? अपनी साली के चला जा तो रांडिया हुआ है? दूध की बोतल पकड़ा, आड़े तो तू चाह ना देती किसे ने, उड़ै दूध की बोतल पकड़ा के आवे तो उसने के कहा करै? और बता दे तू, तेरी भाषा में के कहा करे, मैं तो वो कह दूंगी। हैं? आण दे बहू छोरे ने, मैं बताऊंगी, मैं बताऊंगी तेरी बहू कितनी संस्कारी, कितनी सूधी है। तू के उस आगे सीता माता बनी रह है? क्यों, उजाड़न आई हमारा? कती उजाड़ूंगी, उजड़ तो लिया। मेरी माँ कने सारी जिंदगी काम करया, सब कुछ करया, जो वो एक घर ना तो तू के लागी? इब तो सब किमे मेरे और मेरी माँ का नाम सै। भाई ने तो एक तीसरा हिस्सा उड़े के मिल लेगा, ठीक है, वो भी मिल गया तो ना मिल लिया, ना मिल लिया, बराबर सब किमे म्हारा नाम है। और बढ़िया कर रख्या है यो, छोरियां का भी नाम होना चाहिए ना, तेरे जिसी चंडाली तो घर ने भी ना बड़न दे। अरे यो ऊपर छप्पर निकल रहा है डांगर आला, वो बात है उसमें रहेगी। तूड़ा चढ़ेगा ना तेरा, जब बेरा पटेगा तन्ने। आण दे छोरे ने, और आण दे के सारे काके ताऊआं ने, सारी पंचायत ने, सरपंच ने, सब ने इकट्ठा करूंगी। मेरी माँ के एक एक आंसू का जो भी उसने काढ़या है ना मेरे बाबू मरे पाछे, सबका बदला लूंगी। सब तै न्यू बताऊंगी, म्हारे किसी शहनशाही बहू आ रही है। तू के मान रही है? तेरी इज्जत डाट रहे तो हम डर रहे हैं तेरे तै? डरते कोन्या, न्यू मानना एक भाई सै बस जा, पर तू ना बसण दे। तू तो अब म्हारे पर नीचे दाब के ऊपर खड़ी होगी। न्यू ना काम चल रहा है। अच्छा, तेरे जिसी इसी इसी कई ले आऊंगी मैं। तू के बन रही है अपनी जान में? दिया तो ला करवा, और ना माने ना वो छोरा, जाओ छप्पर में पड़ो, आड़े ले आऊंगी। प्राइवेट धंधा हमारा तो आड़े बैठ के कर लेंगे हम तो। इसी बढ़िया कोठी बना रखी ना मेरे नाम से, आड़े रवांगे धणी बीर, तम रहो छपरी में। और एक है ना, 6 किल्ले, उनमें तै 2 किल्ले बांटा, उनमें तै तम के तो खा लो, के कर लो, कर ले। माँ बेटे का 4 किल्ले नाम है, ठीक सै, मौज तो खावांगे और कमावांगे। बता, तेरा क्या मन हो रहा उठ रहे है, मेरे न्यू ए समझ में नहीं आ रही इतनी। बता तू के सै, कौन सी बाड़ का बथुआ सै? चा ना पानी ना, संडोरी सी। दीदी, माफ कर दो, मेरे तै गलती होगी। विजय, तेरी माफी का के बेरा, मैं उड़ै ती जाऊं इतने तू उल्टी ए फेर हो ले। ना, ना, कदे नहीं करूंगी ऐसा काम, ना तो अपने भाई ने बताइए, वो तो मन्ने छोड़ के कदे ले आवे कोनी, फिर उसने सारी बातां की बेरा कोनी। तू का साड़ा आड़ा है, मैं थारे गांव के भी सरपंच ने बुलाण हो रही हूँ, बावली, बड्डा काम होगा, बड्डा। हाय, आगी बेटी? आगी माँ। बेटी, या कोना समझे। माँ, माफ कर दे, माँ। समझे क्यों ना गी? ना बेटी, के माफ कर दूं? तन्ने तो म्हारी माटी पलीत कर दी। माँ, मेरे तै गलती होगी, नादान सूं माँ मैं, आज पाछे नहीं होगी कदे भी आ गलती। खूब नाजायज फायदा ठाया तन्ने म्हारा, खूब ठाया। मैंने न्यू सोची, इस बात में भी बस जाए, इस बात में भी बस जाए, पर नहीं, तू मानी कोना। कह लो, आखिर में मैंने छोरी ती बतानी पड़ी। ना तो अपने बेटे ने बताइए, ना किसी बाहर के आदमी ने बताइयो। मेरे फोन में भी बेटी इसा काम करवा दिया, तन्ने सब, इसने सब क्यों सुनाएंगे, हम जो माँ बेटी बतलावांगे। माँ तू भी सै, छोरी तेरी भी ब्याही जागी तड़कै, न्यू ना करया करै, ठीक सै। और बाकी बढ़िया, तू न्यू कह ना मैं माफी मांगू, तू समझ जा तो बहुत अच्छी बात सै, पर मौका दे हाँ, फाइनल ना बेटी, इन्हें न्यारी कर दे, न्यारी रह कर राजी रह। ना माँ, मैं तेरी गेले रहूंगी, मैं न्यारी ना रहूं माँ। और तू करेगी सब किमे अपने घर ना, मैं क्यां के हाथ नहीं लाऊं, मैं सिर्फ काम काम करया करूंगी। तू कहेगी उ ढाल करूंगी। देख दे, फेर बकवाद करे। ना माँ, कत्ती भी ना, कान पकड़ू सूं। माँ, एक मौका दे दे माँ। मौका दे, अगर या ठीक हो सै, ठीक सै ना, अपना के ले रही सै, नू बता। ना बेटी, ठीक है, यो तेरा बाबू सही काम बांध गया था, तेरा नाम भी करवा गया था, मेरा भी करवा गया। मन्ने कुछ ना चाहिए माँ, दो रोटी चाहिए मन्ने बस। दो रोटी क्यों, हमने तो तू राणी बणा राखी सै, इब भी राणी ए है, पर अपने घर में सासू ससुरे की तो इज्जत कर, हैं? पीहर ढोण की ना लागी रह। गलती होगी जो होनी थी दीदी, आगे तै कोई गलती नहीं होगी। ठीक सै। और माँ ने बैठी ने रोटी मिले। एक मौका और दें तन्ने। ठीक सै माँ। और तम भी सुण ल्यो, बहुत सी लुगाई न्यूए नाजायज फायदा ठावै है, बढ़िया घरां में आ जा, खाते पीते भूखे घरां की, और फिर वो सब पर सर पर चढ़ के बोल रहे हैं, तो ये बात गलत है। कोई प्यार दे, इज्जत दे, तो उसका सम्मान करना चाहिए, न्यू नहीं उसका नाजायज फायदा ठाणा चाहिए। जरूरी कोना बे हर जगह बहू है गलत और जरूरी कोना हर जगह सासू है गलत हो। दोनों ठीक है, दोनों हाथ ताली चाहिए जी, हाँ, जब घर बसै है ना तो खंड जा है सब के। बिल्कुल। ठीक है, तो बेबे म्हारा तो वो एक काम बेबे, बढ़िया लगा तो लाइक कर दियो बेबे, शेयर कर, शेयर जरूर करना बेबे। बिल्कुल जी। थारे शेयर तै हम राजी हो जाए, हमारा मनोबल बढ़े है। ठीक है। और कमेंट कर दियो बेबे सारयां ने। राम राम।